सेवालाल। हमार गनाराम तांडो मेघिया नायक तांडा, हमार इंदलवाई मंडलम, जिल्ला निजामाबाद। संतोष बापू, वो कतरा साले मा कतो 9 साले मा जंगलेर माई डिगरी आया जना, हमार डिगरी आया जेर बारे मा मस्त बापू भी चालन आयच, मत केरो कन कोनी, हर कुणसी भी टांडेम तू पूछ सके छी। कसेन के बापू कन, बापू काई कोच, काई न को, पब्लिकेन भी मालम छे। जना खाळिया वे तो, जना खाळियाम कार चाली कोनी, चालन खाळियार वर दाटन आयो। बापू जुकोण आताणी जळभोग देगो। जळभोग दे देताणी बापू कलागो तारो आचो कार्यक्रम चालिये केगो, आचो चालरो छे। तकलीफ तो मक्ती छे, पण संतोष। वो पाणीर बारे मा काई को पाणी निकलो करन के ओर बारे मा एक दी वात है। अते बापू कु डिगरिया कतो बापू सांडिया नु सिंगेती मारो झाड़ेन लागो, फेर झाड़े पाणी आया कोनी, अन खर काढताणी खरेती मारन पाणी काढो जेमा कम से कम 80-90 गावड़ी पाणी पीलदी चोत। भार उंदाळे मा पाणी पीलदी, पाणी पीले ताणी होटोज भड़का लेगे। ओत्ती बापू जुकोण सरू वेगो, गावड़ी माय नी, घर आये नी, काई आये नी, फकतम जंगलेर माई धासी आवे। धासी आवे जना, म जरा दारू पीतो तो, सिंधी पीतो तो, सेज पीतो तो, वो निसार माई काई कीदो कतो, सांडियानन वोन पकड़ताणी गाळाती दामणेर माई खिला केन पकड़न? सांडियानन संतोष महाराजेन। हाँ। संतोष महाराजेन सांडियानन। अतो म दारू सिंधी पीतो तो जना। जना वोन गाळा लेताणी दामण, दामण गावडीन भांदेर। वो दामणे ती वीटन भांद मेलो जुकोण गाळार जा, गाळाज रेगो भांदे जुकोण गांठे नूज रे। अन बापून सांडिया अत बेटे रे, 2 बजे रात अन देखू जेर पछी। अत कना कना पूजा चालच? अत सोमवार थावर। सोमवार थावर दाड़। मेन जात्रा कना भरावा जाता? मेन जात्रा कार्तिक पूर्णिमा। कार्तिक पूर्णिमा। कार्तिक पौर्णमी फरन अजी? अजी नेक्स्ट शिवरात्रि। शिवरात्रि का? सवार काई काई करो छो तम पूजा? पूजा काई अन्नदान, बामणेन बलावाचा पूजा। अब 11 गुणमेर अब यज्ञम बाळे नी अब। हाँ। हाँ? 11 गुणमेर होमम बाळे। 11 गुणमेर होमम बाळताणी। अब 11 गुणमेर आज यज्ञम बाळे, यज्ञम बाळे। सवार जकोण खाणो दाणो पब्लिक सवार आरे पब्लिक। हाँ, अभिषेकम। ते सर सवार से मनक्या आपणे वीडियो देख रहे जकोण काई, आज आजू बाजू भक्त लोग सेवेन सवार आणो। आणो। कतरी बजे? कतरी बजे? सवारे 9 बजे ती। 9 बजे ती? हाँ, 9 बजे ती आव जाणो। ओके। तो देखो मार भाई ब्याओ, सवार 9-10 बजे अत कार्यक्रम शुरुआत हे जाचा। इंदलवाई एवढी, नल्लावेल्ली ग्रामम ये आजू बाजू छ जको मनक्या तम सेवेन आणो, तो ये सारी जंगल छ। तो ये जंगल एरियार माई 2006, 2007 ती संतोष महाराज छ। असे जंगलेर माई करंट छेनी, काई छेनी, तो भी अत रेताणी न दाड़ काढो। अब आजचं एक पवित्रमैन प्लेस हेगी छ। आजच 11 होममेती पूरा यज्ञम चालू किदे छ। तो इदे एवढी यज्ञम चालू किदे, यज्ञमेर मंडपम इदे। आता मर्यामायडी सेवालाल महाराजेर भी गुड़ी भांदे आच, शिवालय, माजी हनुमानेर एवो से घणो कतो घणो भारी मठ हेवाळो छ। आता जे सारू कन्ना एनी टाइम आता अन्नदानम भी रच, कोई आवजे मनक्या उंदेन, पामणे उंदेन। तो इदे असे जंगले मा संतोष महाराज रेताणी दाड़ काढरो छ। इदे आता पाणीर भी तमने स्पेशल का वीडियो दिखाड़ो छु। हनुज देखते रहो 7 टीवी गोर बंजारा। तो संतोष महाराज कतो संतोष महाराज छ। तो संतोष महाराज प्रेजेंट तो वाते कर सकेनी, कसेन करन कतो 41, 41 दाड़ मौन व्रतम छ, खाली दूधे परच, दूध पिताणी ना आज ब्रह्मचारी इदे महाराज कतो 41 days any time कोनी, प्रेजेंट भगवानेर आशीर्वादेती रामराव महाराज आशीर्वाद देगो छ जनाती आता संतोष महाराज ये जंगलेर माय रच, कतराई को वेला पड़े कच, आता झुपड़ा ये वो से रकच, तो झुपड़ा बाळेरो ये वो से काई को समथिंग किदे पणी ना, अत रेताणी ना दाड़ो काढ मेले छ। तो अबे लगा वाते किदो जकोण संतोष महाराजेर बा मोतीराम। मोतीराम नायक। तो देखो, सवार कोई आयेवाळे मनक्या आणो, आजू बाजू को तो आजू बाजू कोनी, निजामाबादेर वर पर मेदक डिस्ट्रिक्ट येती भी आ मेले छ, मेदक गोटी मुकला ती। इथे जय सेवालाल भिया। जय सेवालाल। कतेर छो भिया तम? हम पेदावट मुकला छा ना, हमार शिवनपेट मंडल, मेदक जिल्ला। आजे ती हम कतरा साल वेगे छ कतो आरेवणो 2007 ती हमार याडी बाप से आजू बाजू केनी मालम छे, तांडे आळे आयेनी। आत अताणी पेदावट मुकला शिवनपेट मंडलेर अताणी आत मिनिमम 20-30 मनक्या अताणी आत काम कराचा। एपड़की कुणसो पूजा रेद, कुणसो रेद, तांडे आळा आयेनी। एकेज महाराज काई कतो, काई वेला दाड़ काढ मेलो जात, कोई देख मेले कोनती, अब देख रे छ, देख रे जकोण से आवणो, नान मोट से, याडी बाप से, भेन भाई, कसेन कतो हमी आत मस्त वेला किदे छा महाराजेर बारे मा, से हम आत गोटी मुकलार छा, आते ओतेर छ, से आवणो भिया, कसेन कतो आपणी देवत छ, तांडे आळ, आजू बाजू तांडे आळ आव, से सुमोर करा, सुमोर ई करा, आत मोटो जात्रा करा, ई करा। जय सेवालाल भिया, तम कते ती आये? मेदक जिल्ला महाराज, नरसापुर। इथे नरसापुर येती भी आ मेले छ, तो संतोष महाराजेर बारे मा एक दी वाते। संतोष महाराज आज अतरा वेला ती किदो, वोन भगवान पष्टु खूब परसेन इरो कतो, गावडीम गो युबुदी लाभी वोन भाटा पर, युबुदी लाभी जेर पछे, ओते ती लारेर दाड़ गंगा ई पाणी निकळो, पाणी निकळो जेर पछ महाराज भाताणी ना तब भाटा कन बेसगो। लोक आये, पूछेन आये, काई महाराज काई करन, गंगार पाणी दिनो, अंदुर से गोडा हात से अमृतम वेगे, आचो मन भावे ती बापूर बोटू दतो, और बोटू ती 1000 लोकुर बीमारी कट जावच, 1000 लोकुर संकट दूर हटच। संतोष महाराज कतो ये लोकुन परसन वेगोच, आदे लोक केरेच मस्तू वेला कररोच, आता ये वेला मा एक दन चार मनक्या आये धान खायेन, अंदुन से धान घालो, वो ढाकणार पान खादो। आज असो वेला काढताणी वोन खायेन गती छे, घर घर मांगो, गाम गाम मांगो, झोळी मांगले ताणीन, खाले ताणीन, यात वेला करन, मन भावे ती, ये असो पवित्रम धाम बणायच, ये धामेन सुख शांति ती आचो आंग चलावणो, गोर भाई से मन भावे ती आंग रेणो। जय सेवालाल, जय रामराव, भोलेनाथ शंकर भगवान। जय सेवालाल। జై సేవాలాల్. స్వామి, తెలుగులో ఒక రెండు మాటలు మాట్లాడండి, ఎందుకంటే అత తెలుగు వాళ్ళ भी आ मेले छ భక్తులు. तो अबे ताणी गोरमाटी सामळे जो తెలుగు వాళ్ళ भी देखत जे सारू తెలుగు मा वाते करू। అన్న, తెలుగులో మాట్లాడు. నేను 41 రోజు అవుతుంది ఇక్కడికి రాబట్టి. రోజు బండి లేకున్నా నడిచి వచ్చి ఇచ్చేసిన స్వామి. నేను ఎక్కడ దేవుడు అంటే ఎక్కువ పోకపోతుంటే, ఒక రోజు వచ్చిన కాబట్టి 41 రోజు కంపల్సరీ రావాలనుకున్నా, బండి ఖరాబ్ అయినా నడిచి వచ్చి రప్పించిన దేవుడు స్వామి. మీకేం మంచి జరిగింది స్వామి తరపున? మంచి జరిగిందంటే మంచిగానే ఉంది, అందువల్లనే వచ్చేసిన. 41 రోజు పాలు తీసుకొని వచ్చిన, ఇచ్చేసి నా సేవ ఏదో చేసిన. Okay, okay. तम दी वाते करो महाराज। ई सांबर कते ती आयच? सांबर ओढे ये गटला माती आयच। कतरा दाड़े गे आताणी नु सांबर? ये विषय एक महिना 5 दाड़े। कतो बापू यज्ञ में कतो मौन दीक्षा में बेटो जेर पछ आयच। बापू बेटो न वो एकच। हाँ, हाँ। बापू बेटो जेर पछ आयच सांबर। आताणी मुणा होबर और मुणा होबर ना, ओमात माई छोड़ देने होना, दूध लान घाल रचा। तो ये बापू इंकड़ो जना दी काई छे। वो भाटान्या, वो तो एकदम बाळ मेले जेर पलोड़ी झुपड़ी येते नानकीस। कवर घाल मेले ते, ओते ती। ओते ती तो हम काई पाणी पड़त ना, अत रेते कोनी, बापू बरोबर मैं वेतो तो जना। तो अत रेते ते कोनी, हम दोई महाराज मत दोई जो जा गामा धान जाते ते। गामा धान पुराती जैसे मांगलावा। हाँ, भाजी तोड़ताणी लाताणी रांधन खादे हम। बापू नानक्या असो रो बापू, 9 वर्षेरो काई कळा बापून। ओ बाटीन हम सोनो, सोनो केताणी खाओ, खाओ करो हम। दी दाड़े तण खावा हम। अतरा माई मोतीरामन ओसे दीटे दीटे बावड़ा सुंदर नाके मां दमान पड़ो। एक 6 महीना का छोड़ देने काम है, गावड़ी चरा रहे जो मनक्या पेटे मां हाथ। जेर पछे एक वर्ष ते पछे सोबत पड़े या बेटा, बेटा सोबत न रे केवड़ जाए। सोबत रे हनो, हनो अब घर बांधतानी दे देव भगवान अत्ताणु लाया छे। अत्ताणु लाया हम आता। केवड़ जाऊनी मत जाऊँ तो भी ठीक आता रुचु। जय सेवालाल।